मंजिल तो तेरी यही थी बस, जिंदगी गुजर गई आते आते, क्या मिला तुझे इस दुनिया से, अपनों ने जला दिया तुझे जाते जाते। जिंदगी जिए बर का चीज जरूरी हे भाई? का चीज जरूरी हे जिंदगी जिए बर? फटफटी, बासमती के चाउर, राहेर के दाल, एसी वाले मकान? नहीं। एक झन अइसने लइका ल पूछिस, बेटा, या तो जिंदगी जिए बर का चीज जरूरी हे, अइसे कहिस। अभी एक बात हे, मैं रील बनाय नहीं देखे ते, इंस्टाग्राम खोलिस, अपने ही रील बना देइस। अब बकायदा ओमा गाना चलिस का, जिंदा रहने के लिए तेरी कसम। अब नीचे के लाइन आप खुद जान रहे हो, काबर इंस्टाग्राम के जमाना हे, हैं? जिंदगी जिए बर सबसे पहली जरूरी हे का? भोजन। भोजन से ज्यादा जरूरी हे पानी, पानी से ज्यादा जरूरी हे वायु। हाँ, मान ले जाए अभी आ नहीं कोनो, अउ थारी भर निकाल के दे दिस 56 भोग, अउ कह दिस महाराज गिट गिट, अब पानी कहूँ नहीं देहस, तो बैरागी गिट गिट करके मर जाए। हाँ, भोजन से ज्यादा जरूरी हे पानी, पानी से ज्यादा जरूरी हे वायु। भोजन भी हे, पानी भी हे, हवा चलना बंद होही, दम घुट जाए, आदमी मर जाए। अउ वायु से ज्यादा जरूरी हे का? आयु। भोजन भी हे, पानी भी हे, वायु भी हे, आयु भी हे। आयु अगर नहीं हे, तब वो आदमी मरही। अउ आयु से भी ज्यादा जरूरी हे का? वो परमात्मा के भजन। भोजन भी हे, पानी भी हे, वायु भी हे, आयु भी हे, लेकिन यहाँ हृदय मा वो राम के प्रति भक्ति नहीं हे, प्रेम नहीं हे, तो ये भी जीना कोई जीना हे लल्लू? हैं? तो जिंदगी मिले ना दोबारा, दोबारा। हाँ, जिंदगी मिले ना दोबारा, ए, जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। ओ यारा तैं भजन कर ले, ओ यारा तैं भजन कर ले, ओ यारा तैं भजन कर ले, ओ यारा तैं भजन कर ले। कहाँ तैं, कहाँ तैं, कहाँ तैं, कहाँ तैं, कहाँ तैं फिरे मारा मारा, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। रमता जोगी बहता पानी, कहूँ में नहीं हे ठिकाना। उवत बेरा धीरे धीरे उड़ जही रे दीवाना। रमता जोगी बहता पानी, कहूँ में नहीं हे ठिकाना। ठिकाना। उवत बेरा धीरे धीरे बन जही रे दीवाना। ये रमता जोगी अभी मालूद में हे। टाइम देख ले बेटा, अभी हे रात के 12 बजे बंदोरा पहुंचही कि नहीं पहुंचही, कोई गारंटी नहीं हे। हाँ, कोई गारंटी नहीं हे साहब। काबर? चंदा छुप जही अउ सितारा, चंदा छुप जही अउ सितारा, चंदा छुप जही अउ सितारा, ओ यारा तैं भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। हरि बोल। माते मन तोर गाल गुलाबी, एक दिन उतर जाही। चोरू जमीन रे भाई, काहीं काम नइ आही, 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 आही। बाते मन तोर गाल गुलाबी, एक दिन उतर जाही। जाही। चरी चोरू जमीन रे भाई, काहीं काम नइ आही। ये शरीर, ये शरीर, कतको चमका ले साहब, अन्यथा मत लेना, अन्यथा मत लेना। मैं आप मन ला टारगेट नइ करत हंव बेटा। हाँ, काबर? लेकिन दुनिया के जे सत्य बात हे, ओला बोलना पड़थे। मोर बेटी बहिनी मन सिंगार करथे, है ना? एक ठो पाउच वाले आई क्रीम आथे ना, कतका होगे हो? 10 रुपया होगे। हाँ, 15 होगे, 15। ओखर रेट काबर बाढ़िस मालूम? खपत ज्यादा होगे, ओखर खपत बढ़ गे बेटा, ते कही ओखर रेट बढ़ गे। काबर? ओला तोही भर मन नइ लगाव, आजकल एहू मन चालू कर दे। हाँ, सूरत म साख नहीं, भभूत म आँखी फोरे। अभी खोजबे ते का झन के निकली जही। अब एक ठन अभी अउ काय हे, लिप बाम, लिप बाम। वो जबरदस्ती चुपरत हे। वो अइसे लगथे, वो लिप बाम लगइया मन अइसे दिखथे, जना मना तेलहा रोटी ल खा के आय, मुंह ल नइ पोंछे हे का। चिक्कन चिक्कन, चिक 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 चिक। तुहू मन थोड़ा लगास का? नहीं ना, सूट नइ करत होही तोला। क्रीम लगाथे, पाउडर लगाथे, बढ़िया बात हे, लगाना चाहिए बेटा, तुम्हारा जन्म सिद्ध अधिकार हे। लेकिन कब तक के? जब तक के ये गाल फूले फूले हे ना, तब तक के। हाँ, जब तक के गाल फूले तब तक के। अउ वो पगड़ी वाले ल कहूँ त क्रीम दे देबे। नहीं, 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 ओला कहूँ त क्रीम दे देबे, ये ले बबा लगा ले कहिके। वो लगा भी लिही अउ दर्पण में देखही त मुंह कइसे, अपने मुंह नइ चिन्हय वो। कब तक के? ये आमा, ये केरा, पपीता, सीताफल पकथे तभे बने लगथे, है ना? पकथे तभे बने लगथे। कच्चा म कोनो खाय सीताफल? नइ खाय, ओला पकोय ल लगथे। हाँ, ओला पकोय ल लगथे। अउ सीताफल भी ला खाय बर ना कम से कम चार दांत के जरूरी हे, दू ठन ऊपर के, दू ठन नीचे के, तभे बीजा ल अइसे अइसे करके फेंकबे। अउ जेकर एको ठन दांत नइ हे, ओला कहूँ सीताफल दे देबे ना, टोटल इनकमिंग, आउटगोइंग के कोई साधन नइ हे, वो दू चार दिन बादे निकलही। हाँ, ये पकथे तभे बने लगथे, कच्चा म कोई नइ खाय। वइसने, वइसने ये मनखे के शरीर हे बेटा, जब तक के जांगर चलत हे, हाँ, जब तक के जांगर चलत हे, तब तक के तैं घर म तोर मान हे, सम्मान हे, इज्जत हे। अरे, तैं नाती अउ नतनी ल नइ खिलाबे, तब तक के बेटा बहू खाय ल नइ दय। तैं भजन कतका बेर करबे? कहिथे ना, "तू हमर माँ ला टरका के दिन आगे।" कोन मेर टरका लेबे? कोन मेर टरका लेबे? तोला तो तैं घर रखा अस, घर रखा, घर ला राख, नाती ल खिला, नतनी ल खिला। भले बेटा बहू पैसा नइ दिही, उधारी करके नड्डा ले खवाबे। हाँ? नहीं कतको झन सियान मन ना खाय ल नइ पावय अपन घर म, त अपने लइका ल चिमट के रोवा देथे। सियान मन ह, "काबर रोवत हे, काबर रोवत हे?" तो चिमटे मन माने, कोन मन, कोन चुप होही? त नहीं, ओ खाई खजेना ले बर रोवत होही बेटी, दे दे 5-10 रुपया दुकान ला ले खवाहूं। तब वो मोर लइका ला खवाहूं कहिके कहाथे बबा कहिके ओला 10 के जगह म 20 देथे। अब वहू बबा इतना चालू, वो 5 रुपया वाले नड्डा ल धराथे, 15 के अपन भगोड़ के आथे। होथे ना उसने? होथे। अब मान ले जाए, उसने बइला भैंसा हे, जांगर के रहत ले खेती कर दे, जेन दिन ओखर जांगर थक गे, तेन दिन ओला कटनी पाल म छोड़ देथे। हाँ, कटनी पाल म छोड़ देथे। अरे कमा ले, कतका कमाबे जांगर के रहत ले, जेन दिन तोर जांगर थकही, तेन दिन तोरो बेटा बहू मन तोला कटनी पाल म लेके छोड़ के आ जही, छोड़ के आ जही। हाँ, छोड़ के आ जही। पहिली नाव गांव म चढ़ा, कोखरो नाम म मत कर खेत अउ खार ला। मरबे त भले फौती उठा ले उन। टेंशन नहीं लेने का, बल्कि टेंशन देने का। हाँ? फिर वो दिन, वो दिन, वो दिन, तैं परोसी मेर कहूँ पियास मरत हंव कहिके जाबे, भगवान कसम तोला एक गिलास पानी नहीं मिले। काबर? फल के पक्का मिठाथे, अउ ये तन के कच्चा मिठाथे साहेब। ये कच्चा म स्वाद देथे, अउ फल पक जथे तब स्वाद देथे। अउ जइसे फल ला कच्चा म नइ खाय, वइसने एला कोनो पक्का जब हो जथे ना, पिलपिला जथे शरीर, त कोनो तीर म बइठारना पसंद नइ करे। काबर? कोनो नइ पूछय आरा पारा, कोनो नइ पूछय आरा पारा, जेवारा, कोनो नइ पूछय आरा पारा। ओ यारा तैं भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा। ओ यारा तैं भजन कर ले, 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 ओ यारा तैं भजन कर ले। बहुत, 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 बहुत गिरे मारा मारा। ओ यारा तैं भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा। ओ यारा तैं भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा। ओ यारा तैं भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा। ओ यारा तैं भजन कर ले। बोल सियावर रामचंद्र भगवान की। एखर सेती हम सब भजन करत बइठे हन अभी। हाथ का जाड़ में जेन बइठे हन, राम कथा सुनत हन, इही तो भजन हे ना। आज हम कोकरो स्वागत अभिनंदन के लिए अतका कन समय